अस्सलाम वालेकुम दोस्तों, जनाब के हाल है? काफ़ी दिनों के बाद आज मैं सोशल मीडिया पे वीडियो बनाने लग रहा हूँ। चलो पोस्टां तो आपां लगांदे रहां, लेकिन आज एक ख़ास बात है हरियाणवी सीखण और सिखाण की, क्योंकि म्हारा ताल्लुक हरियाणा से है और म्हारी माँ बोली जो है वो हरियाणवी है। तो आजकल का एक सिलसिला चल रहा है, हरियाणवी के वो लफ्ज़, वो अक्खर जो हम भूल गए, पुराणे हो गए, म्हारे बाबे बोल्या करदे और हम बोलणा छोड़ गए। तो उन्हां नै आगे लियाण वास्ते, उन्हां नै प्रमोट करण वास्ते, अपणी बोली नै प्रमोट करण वास्ते, अपणी बोली सिखाण वास्ते यो म्हारी जिम्मेदारी है। तो इस काम के वास्ते हैप्पी राव भाई नै और मोहसिन राणा नै और थारा यो भाई बाकिर मिर्ज़ा, छोटा सा इसका भी योगदान है गेले। तो इसके अंदर हम हिस्सा लेण लग रहे और अपणी हरियाणवी नै पुराणे पुराणे लफ्ज़ लेकर आण लग रहे। तो थारे भाइयां का बहुत बहुत शुक्र है और धन्यवाद है थारा और शुक्रिया है थारा कि थम इस चीज़ नै पसंद भी करण लग रहे हो और प्रमोट भी करण लग रहे हो और प्रमोट के गेले गेले म्हारी हेल्प भी करण लग रहे, हमनै और भी बताण लग रहे, उनकी डेफिनेशन भी बताण लग रहे, उनके तर्जमे भी करण लग रहे, कई बातें, बहस भी होण लग रही इस चीज़ पे। बड़ी अच्छी बात है क्योंकि पॉजिटिव है, बहस पॉजिटिव बहुत बढ़िया होवे है, जुबान के वास्ते खुल के बात हो सके है। तो जब तक हम बहस नहीं करांगे, एक दूसरे से मुबाहिसा नहीं करांगे, तो बात खुल के नहीं आवेगी। तो जब तक खुल के नहीं आवेगी, तो लोगां नै समझ में नहीं आवेगी। यो एक बड़ी बात है। तो एक बात हुई है कल सांगल की, बड़ी बढ़िया बात है। सांगल हरियाणवी का एक जुबान में एक दरवाजे के अंदर एक कुंडी लागे करदी, उसनै सांगल कहवे है। हैप्पी राव बड़ी काढ़ के ले आया, बड़ी अच्छी बात है। इब तो मेरे ख्याल से आज की नस्ल नै सांगल मेरे ख्याल से देखी नहीं, और देखी होगी तो उसका नाम का नहीं बेरा होगा कि यो सांगल है। तो बहुत बढ़िया है, लेकिन उसने उसकी पूरी तफसील नहीं बताई। चलो अच्छा है, जितना उसने बताया यो बहुत बड़ी बात है, लेकिन मैं जितना मन्नै मालूमात है मैं उसके बारे में आपनै करूँगा। सांगल जो होवे थी ना, वो लाकड़ी के एक दरवाजा में लागे करती, और लाकड़ी के दरवाजा में जो लागण आली ऊपर करके एक चीज, जो कुंडी लागे करदी, उसके सांगल के कई हिस्से होते। असल में वो जो बणे करदी ना, वो बणा करदे लुहार हाथ से। चादर की भी बणा दे थे मोड़ के, और सरिये की भी बणे करदी, जो मुड़ के कुंडियां बणे करदी, कुंडियां डाल के, जंजीर डाल के, एक तकरीबन 10-11 इंच, 12 इंच, 13 इंच की वो होया करदी। और उसका जो निचला हिस्सा था ना, उसनै सांगल कहते थे। तो जो ऊपर की कुंडी होया करदी, जो ऊपर एक कुंडी बणा के उसमें ऊपर लगे करदी चुखाट में, और दरवाजा में सांगल लागे करदी, और उसनै जद वो खींच के ऊपर अड़ांदे, उसनै कुंडी कहंदे, कुंडा भी कह देण दे और कुंडी भी कह देण दे। तो उधर लाकर उसनै ताला लाग जा उसमें। तो म्हारे बाबे पुराणे जो थे, वो उसनै कुंडी भेड़ना भी कह करदे, कुंडी लगाणा भी कह दे करदे, और उसमें जो लागे करता, वो लागे करता ताला, जो उर्दू में ताला ही है उर्दू में मेरे ख्याल से। म्हारा तो ताला कोनी हो, म्हारी जुबान में इसनै कुछ और कहते होंगे, मेरा इस टाइम जहन में कोनी। आप भाई बता दियो, आप बड़े स्याणे। लेकिन दरवाजा भेड़ना, बंद करना, वो कहते करते ना बाहर, "अरे ढेकिए दरवाजा, कुत्ते ना बड़ जाए।" हैं? अगर दूर जाणा होवे था, अगर आंगण में बैठे होते, सहन में बैठे होते, तो नू कह देण दे, "अरे भेड़िए रे दरवाजा, किते कुत्ते ना बड़ जाए।" अगर किते दूर जाणा होता या बाहर में घास घूस लेण जाणा होता, डांगर बांधणे होवे थे, तो या बाहर किते कोई सौदा सल्फ लेण जाणा होता गली में, तो फिर कह देण दे, "अरे कुंडा अड़ाइए।" तो वो जो कुंडा था ना, उसका नाम था सांगल। तो बहुत बढ़िया है हैप्पी राव की ये काविश के हरियाणवी के पुराणे अक्खर, पुराणे लफ्ज आगे लेके आण लग रहे। और यो हमनै दूसरे तै नहीं सिखाणी यो जुबान। म्हारा मकसद किसे और कौम तै, और पाकिस्तान में बहुत सारी बोलियां बोली जावे हैं, हमनै किसे और तै सिखाण की जरूरत कोनी। हम अपणे ही भाइयां की, मैं अपणी ही जुबान सीधी करण वास्ते, जो हम भूल गए, उसनै ठीक करण वास्ते यो चीज करण लाग रहे। क्योंकि बहुत सारे लफ्ज जो पीछे दब के रह गए, आज से 20-30 साल पीछे चले जाओ तो हरियाणवी की बहुत बढ़िया शक्ल थी, जो इब बदल गई। तो इसनै करण वास्ते हम सारे की जिम्मेदारी है, खाली हैप्पी राव की नहीं। हैप्पी राव तो बहुत बड़ा नाम है, बड़ा बेड़ा चक रख्या उसनै हरियाणवी का, लेकिन खाली हैप्पी राव की नहीं, पूरी बिरादरी, पूरी कौम की यो कुछ जिम्मेदारी है इसने प्रमोट करो, इसके पुराने अक्षर आगे लेके आओ, लफ्ज आगे लेके आओ और उसने बोलो। जद हम आप बोलांगे नी तो फिर सीखांगे नी, जद आप नी सीखांगे तो बालकां ने के सिखावांगे रे? तो भाई आप सीखण वास्ते हमने आप बोलनी पड़ेगी। तो इस चीज़ ने वेलकम है, पिराओ ने एक बड़ा काम शुरू कर रख्या। और मैंने जितना इलम था, जितना मेरे पे इसकी मालूमात थी सांकल की। अच्छा, यो लफ्ज सांकल भी है और सांगल भी है, दो है ये, क्योंकि हरियाणवी माशाल्लाह एक वसी जुबान है, इसमें एक एक चीज के कई कई नाम, कई कई मतलब निकले हैं। तो इस वास्ते इसका नाम सांकल भी है और सांगल भी है। तो इसने गलत ना समझियो, मैं खाली सांकल ही कहंदा रहा। कदे भाई आप समझ जाए कि यो, इसके भाई सांगल भी है और सांकल भी है, दो नाम है। तो बड़ी मेहरबानी थारी, अल्लाह हाफिज।